पाणी बहुत लावणो दोरो। दोरो, दोरो, रात री जवां री। रात री जवां। हाँ, बा टेम ही। अब सेठ जी रे घर में लक्ष्मी रो बासो। हाँ। और पहली टाइम ज्यादा हथकाली पड़ी, एक सेठ है पूनमचंद जी बाणिया। हाँ। और बाणिया रे हेठा रे कने एक सेठ रहे। हाँ, भळे ही। भळे ही कने पड़ोस में। हाँ, हाँ। अबे सेठ जी रेवे जण सेठा रे कांई भगवान री एड़ी कृपा हुई जको भगवान रूठ उठे। गया है। घर में थोड़ो हाँ, कसलो आएगो। कसलो आएगो। हाँ। हाथ काठो कसलो आएगो जण बा सेठाणी देन बोली, थे सेठ रा बेटा। हाँ। और सब मतलब आपरी जगह माथे होरा। होरा है। और थे ही तो दोरा क्यों? वो ताला दे हुआ। सेठ जी देन बोलियो कि आ बात अपणे हारे री बात है। वो नहीं। क्यों ओ एक परमात्मा धन अन्न धन देवणियो भगवान। कोई है। मेहनत मजूरी आपां करां। हाँ। और अन्न धन भगवान। देवे। अब वो भगवान रे नाम माथे ऊपर तली बे काळ पड़ना स्टार्ट हुया है। जण सेठाणी कियो, सेठां यूं करो। हाँ, दिसावर जाओ कठे। कठे दिसावर। जाओ, मजूरी लागी। अब भगवान रे नाम माथे बे दिसावर री साम रा बात करी। हाँ। सेठाणी सत्यवादी। हाँ। सेठाणी देन बोली, यूं करो, आपणो गुरु है। हाँ। महात्मा जी तालाब री पाळ माथे बैठा माळा फेरे। और बी जगह गुरु जी ने जा न्यूतो दे दो। गुरु जी ने आप न्यूतो देवो कि सुबह री रसोई है जो म्हारे अठे आन कर दो। अब गुरु जी ने जान सेठ जी न्यूतो दे दियो। सेठ जी माणकचंद जी न्यूतो दे दियो और न्यूतो देर पूठा घरे आया है। कियो सेठाणी जी, मैं सुबह री टेम रे मांई गुरु जी ने न्यूतो दे दियो है। अब सेठ जी कांई करियो, सुबह बेगा उठिया 5 बजिया। हाँ। और पहली टाइम गाड़ी मोटर रो तो साधन हो कोनी, पैदल जाणो। साहब पैदल बेता गिरिया गाड़ी। हाँ, हाँ। अब सेठाणी आपरे जेड़ो घर में वेड़ो भोजन बणाय दियो, हर रुपये बणा। तो रस री मीठी राबड़ी रे बेरस खाटी खीर। खीर। अंते रे मांई प्रेम हूँ आप जे मिर्च रोटी जिमाओ। तो ही बढ़िया। तो पांचू पकवान है। हाँ। और नीना थोड़ो मांई जीव आगो पाछो वे। और पांचू पकवान जे घी में शुरू करावे तो हीरा में काम आवे। हाँ सर। अब वा सेठाणी, हाँ, बढ़िया आछो भोजन बणायो। हाँ सर। सब्जी रोटी बणान तैयार कर दी। अड़ने गुरुजी महात्मा जी बठे पधारगा। भंगो भानो बो एक भगवान है। हाँ सर। आपां आदेश किने करां? भगवान आदेश है। और मांयले जीव ने कोई आदेश कोनी। जीव केड़ो है? हाँ, वो पता नहीं। केड़ा वो कर्म करे? हाँ, वो भोगी आपे। बींगे कोई लेण देणो। वो तो भोगी। सब आम आदमी जको निवणकारी, वो भगवान ने नमस्कार। हाँ, भले जोगी वो। कोई भी वो, वो एक भगवान समान। भगवान नमस्कार। तो बे गुरुजी बहुत समर्थवान। ओहो। भगवान रे मतलब इण हिसाब हूँ कड़ी जुड़ी। और बे गुरुजी आर बठे सेठ जी रे द्वारे आ गया है। सेठ और सेठाणी बढ़िया अच्छी तरह गुरुजी रे वास्ते बिछाणो करियो। हाँ। और गुरुजी ने भोजन परूस दियो है। हदी गुरुजी ने कांई करे, वे कने बैठ परा। हाँ। भोजन जिमावे। हाँ। गुरुजी ने बैठ भोजन जिमावे। हाँ। और कने बैठ सेवा करे। हाँ। बिने उतावळ जावण की। अब गुरुजी ने बैठ वो जिमावे के कने भोजन तो गुरुजी ने पुरस दियो। हाँ। और सेठ जी के करियो कि मैं आपरा थैला में कपड़ा लत्ता जमावणा चालू करिया है। दिसोवर जाऊंगी। हाँ, पर घणी टेम आई पाछा। पाछी घणी टेम आई। हाँ। सेठ जी वे दिसोवर जावण वाली तैयारी करे। हाँ। और गुरुजी बैठा एकला ही भोजन करे। जण गुरुजी ने ठा पड़ गई कि बिल्कुल ही दोनों रे आपसरी में आज राड़ हुई की। राड़ हुई। हाँ। खैर माडी न्यूतो दे दियो हेठिए। सेठ जी न्यूतो तो दे दियो, पण कनी बैठा अगूटा फिरे। जणा गुरुजी बोले रे सेठ जी, रोजीना आप भोजन जिमाओ। हाँ। जणा थे मारे कने बैठन भोजन जिमाओ, बड़ो प्रेम हूँ। और वो ही एक नेम हुया करे, हाँ। जिणरे घर में मेहमान आवे, हाँ। बी मेहमान ने आ कोनी के रोटी पुर दी ने आपां घर को काम। वो नहीं करनो। हाँ। भोजन जिमे जित बिण कने बैठनो। कने बैठनो। भोजन जिमाए, हाँ। और पछे अपन घर को काम करो। तो सेठ जी, आज आप माने भोजन तो पुरस दियो। हाँ। और थे घर को काम करो। सेठ जी देन बोले, बाबजी, आपरे कोई चीज री कमी वे तो वो कह दो। तो मैं लाई दूं। हाँ। मैं जाऊं दिसोवर। हाँ। और कने बेवण री टेम कोनी। बा मारे उतावळ लागोड़ी, मैं कोई कपड़ा लत्ता थैला में हमटे हो। गुरुजी वे जानकार। हाँ। 1.5-1.5 घंटों चौघड़िया चेंज वे। हाँ, हाँ। आज तो आम आदमी कने डायरी है। और सब देख ले भाई, हमें काल, लाभ, इमरत, शुभ, जेड़ो चौघड़ियो हाँ, जेड़ो चावे जेड़ो मिले। पहली टाइम कोई जानकारी ही कोनी। अब वे गुरुजी मन में विचार करियो कि सेठ और रवाने वे, आ घड़ी चले काल। काल की। और काल नांव वे मौत। मौत। जावण दे मरे। और सेठ जी इण घड़ी में रवाने होगा तो पूठा आवे कोई। जीव नहीं। अब उण टाइम रे में गुरुजी मन में बैठा बैठा विचार करे। तो गुरु रे नेम हो, बिना पूछ्या कोई बात ही केवा कोनी। अब वे गुरुजी बिण जग्या बैठा विचार करे, रोटी जीमता जीमता ही आपरा चलू कर लियो। अड़ने सेठ जी तो ले थैलो। हाँ। और वे रवाने। हाँ, उतावळ ठंडे ठंडे बहीर जाऊं। के ठंडे ठंडे बहीर जाऊं। हाँ, तावड़ी तावड़ी बस। गुरुजी ने आ ई नी कह्यो कि मैं गुरुजी दिसोवर जाऊं। हाँ। आप मने आदेश दो। अब वो गुरुजी ने कीं नी पूछ्यो, गुरु रवाने। हुगो। गुरु रवाने हुया जणा बिनो दरवाजो मकान रो छोटो। हाँ, छोटो, इतो ही हुंदा पहली हो। छोटा ही मकान होता, हाँ, छोटा झोपड़ी, जेड़ो आश्रम हो बेड़ो। हाँ, गातड़ किवाड़ी होंदी हेंगंगी। एड़े। हाँ। अब सेठ जी बाहर निकले। हाँ। घरूं बाहर निकलती टाइम रे में हामी ठीक है, निशान होगो। दीवार ही। हाँ। और ऊपरली चौखट री गुरुजी रे एकदम लाग गई तीखी घणी। सेठ जी रे एकदम चौखट री सिर में लागी, करम फूटो बैठे हो। सिर के माथे लागी, गुरुजी बिने देख। हाँ। गुरु देख न बोलियो रे के इंके तो करम फूट काटे। करम फूट। फूट का खुलियो नहीं। अपसगुन होगा। हाँ। पहले पोत अपसगुन होगा तो ओ सेठ जी जीवतो फूटो नहीं आवे। काली घड़ी है। घड़ी घड़ी रुकी कोनी, कुत्तो सील दबा तो ही। तो अब सिर फूट गियो, सील दबे तो चौकड़ी चढ़ जा। अब सिर के माथे चोट लागोड़ी। हाँ। और उण टेम रे में माथो उगो भीड़े मतीरा लगे। जी, वही वो काई। तो भी सेठ जी के करियो, वो ले थैलो। हाँ। और वे रवाने हुआ है। रवाने होगा। हाँ। और गुरु जी मन में ज्ञान करियो। गुरु जी मन में ज्ञान करियो, होणी हुया सरे, समझ राजा लिखोड़ी नहीं टळे। गुरु वसेठ घणा गुण सागर, लिख लिख लिखन धरे। धरे। सीता रो हरण पिता दशरथ रो, मन तो बन बन राम फिरे। पण समझ राजा एक लिखोड़ी नहीं। नहीं टळे। हिरण खुरी दो आंगली, मिर्ग पाव पसार, क्या धरती तोटे जावे, मिर्गो जाय पाव फंद में धरे, पण समझ राजा लिखोड़ी नहीं टळे, सच टळे। वाह। अब उण टेम रे माई गुरु विचार कर। हाँ। और झोली झंडा लेन तळाव री पाळ माथे पाछा जार बैठ गया। सेठानी। हाँ। मन में ज्ञान करियो कि भाई। हाँ। आपणो पति है। हाँ। और दिसोवर जावे। ठीक है। और कमाई करने जावे तो आपां गांव बारे तक पुगान। हाँ, कायदो तो हाथ आलो। कायदो तो हाथ आला। ठीक है। जळ रो लोटो। हाँ। सेठानी जी आगे बेवे। हाँ। गांव बाहरले पाड़े आपरे पति ने पाणी आणी पाय बठूं सेठानी पाछी। पाछी आवे। जणा सेठ जी ने बा रीस आई। हाँ, हाँ। गुरु ऊपर। हाँ। सेठ जी रीस रे माई धुमजाल वेळा देन लियो सेठानी। हाँ। और पाछी घरे जावता पाण गुरु कने जाजे। हाँ। और गुरु जी ने दो शब्द पूछ लेजे। कहजे मारी पति अच्छी सेवा करी। हाँ। और बेंगे सिर के माथे लागी, आपरो वे बो। हाँ। चिंता करे। चिंता थे हंसिया। थे बैठ बैठ इता के हंसिया जो थने के लागो। आ बात तू पूछ ले। और पछे मैं पाछा आन सब बातां कर। सेठ जी तो कह परा रवाने हुया। सेठानी जी घरे गया, घरे जा परा। हाँ। और आपरो घर रो धंधो कर और सीधा तळाव री पाळ माथे गया है। महात्मा जी बैठा माळा फेरे। बेन तो भगवान नूं प्रेम। बस। और कोई किस्ती हूँ दूजो कोई लेण देण। और ने कोई पया टका हूँ मोह प्रेम। हाँ, है कोनी, पहले पया टका होई कोनी। बेरे आठ पोर भगवान नूं प्रीति। हाँ, रीझ लगेड़ी। संत महात्मा क्यों बणे? हाँ। 84 जिया जूणी ने यूं छोड़े के परमात्मा इण जीव रो मोक्ष होणो चाहिए। सही है, छुटकारो मिले 84। और जलमणो और मरणो सबूं खोटो। खोटो, नारगी है। अब वे इण वास्ते संत महात्मा बणियोड़ा भगवान नूं बैठा माळा फेरे। अर सेठानी रे पग री पायल बाजी न छम छम छम। पग री पायल बाजी। हाँ। और उण टेम रे में गुरुजी फट पल खोली। आगे देखे सेठानी हाथ जोड़ी ओड़ी ऊभी। ऊभी है। गुरु देन बोले, बेटा पाछी कीकर आई है? जणे कयो बाबजी, एक बात रो आप जवाब दो। हाँ। मेरो पति अच्छी आपरी सेवा करी। करी। और सिर के माथे चोट लागी, जण आपने हंसो कीकर आयो? बींको कारण बता। हाँ, हाँ। अब उण टेम रे में गुरुजी बोले कि अब तेरो पति अठे ईज है कि या दिसोवर गियो? सेठानी देन बोली, सा पति तो दिसोवर जातो गियो। तो जणा भाई गुरुजी देन बोले, बेटा, अब तू थारी पाछी जा। और पूछणा में कोई फायदो सार कोनी। कोई सार नहीं। हाँ, हाँ। अब सेठानी ने पड़ियो बहम। बहम। सेठानी देखियो रे बात में कुछ न कुछ फर्क है। फर्क है। हाँ। अब आ सेठाणी देन बोली, ओ गुरुजी, हात गुना माफ है, वे जको आपने बात बता दो। अच्छी है तो ही कहो, बुरी है तो ही कह दो। बुरी है तो ही कह दो। कह दो। जणा गुरु देन बोलियो, बेटा, तू पिछताई? हाँ। तो आगे गुरुजी, वे जको बात बताओ, पिछताओ, पिछताओ पहले। फूट गया। गुरु देन बोलिया कि सेठाणी, एड़ी बात है कि तेरो पति रवाने हुयो, बा घड़ी चलती काल की। और काल ना मौत वे। मौत वे। और काल री घड़ी में रवाने हुयो और दोबारे अपसुगन हुई। ये लागी। सिर फूट गो। हाँ। अब सिर फूट गो जण पहले पोत अपसुगन हुगा, लाख उपाय करे तो पति तेरो जीवतो नहीं आवे। आ सेठाणी मन में बा बात हुणता पाण सेठाणी वास्ते धरती आसमान भेळा हुया है। बेटा रे वास्ते माता और पिता, बस। बिनूं बढ़कर कोई चीज कोई चीज नहीं। और लुगाई रे वास्ते पति हूं बढ़कर है। हाँ, देव है। पति परमेश्वर भगवान, हाँ, बोले। अब आ सेठाणी, हाँ, जठे ऊभी जठे आंख्यां में आंसू। अब आंख्यां में आंसू पड़े। हाँ, हाँ। आ सेठाणी रे आंख्यां में आंसू पड़े तो हर जीव रे हाथे भगवान रो बासो। बासो है। परमात्मा रो बासो। हाँ। और सेठाणी ने भगवान सतबुद्धि और ऑटोमेटिक सेठाणी ने ज्ञान हुयो कि भाई भगवान महात्मा जी ने मरण री तो ठा पड़ जाई। मरण री ठा पड़ गई तो आपां एड़ो कोई रस्तो पूछां। उपाय बताओ। जको घरे आपणो पति जीवतो आवे, कोई उपाय है तो बताओ। अब आ सेठाणी के करियो, बीच गयो, गुरुजी ने हाथ जोड़न पूछ्यो, महात्मा जी, आप मने एक बात आप बताओ। हाँ। मरण री स्टोरी बताई दी, बचावण आली कोई स्टोरी है तो बताओ। जणा गुरु देन बोलियो, बेटा, रुपया में 16 आना है। हाँ। 12 आना तो पाणी में डूब गया है। और 4 आना तीरे। तीरे। सुबह री टाइम रे मांई तू चिड़िया ने चूण देती जाई। चालू कर दे। हाँ। जो केठा तेरे पुन री जड़ हरी वे आ जाई। आ सेठाणी। हाँ। जठे ऊभी जठूं ही रवाने हुई घरे। तो बाणियो सबूं ज्यादा तिरे पुन। पुन। सेठां रे घर में कोई भी घाटो लागे। हाँ। बाणिया रे घर में घाटो लागे, जण बाणियो कांई केवे कि घर में कोई पुदाना आएगा। जण वो करे पुण्य। हाँ। आपणे थोड़ो घणो कीं घाटो पड़े। जण आपां मुट्ठी काठी। बीता बड़े के बेटो आगे ही खर्चो को, हमें खर्चो करणो कोई नहीं। कई दिन भिड़ी राखो। कई दिन भिड़ी राखे। हाँ। जण है तो कोई भिड़ी जावे। अब उण टेम रे मांई सेठाणी जी गया घरे। हाँ। और घरे जावता पाण सुबह दिन उगो। हाँ। दिन उगता पाण सुबह टाइम में चिड़िया ने चूण दे है। चिड़िया सुबह री टाइम रे मांई चिड़िया ने चूण दियो। और बे जानवर चूण चुगे है। अब वे पक्षी चूण चुगे। हाँ। हाँ, दो घंटे मुंह है ना कनी, टेको दो, दो। अब वा सेठाणी जानवर ने चूण देवे, कने बैठी देखे जानवर वे चूण चुगे। जानवर चूण चुगे, चुगता पाण बठूं उडारी करे। हाँ। जण सेठाणी हाथ जोड़, हाँ, सब पक्षियां ने बोले कि भाई आज आया, हाँ, काले भेळ आजो, पण टळ एक ही हाँ, मत। टळ मत जाओ। अब वे पक्षी के करियो, बठूं उडारी पाछी करी आप आप रे माळा में। पक्षी माळा में गया जार एक दूजे जानवरों आपसरी में बात करी। बात करी। के चूण घणे लिया, हाँ, पण ई सेठाणी जेड़ो आज ताईं चूण आयो नहीं। तो के भाई आ एक दूजो आदमी है, मेहमान वे बिने निवतन जिमावे, पण जानवरां ने आज ताईं कोई निवतन चूण नहीं जिमावे। जानवर पक्षी है, पड़ियो चूण लेवे। लेवे। पण बेने कोई आ कोई नहीं केवे कि भाई पक्षी आते आओ और अठे चूण। ए पक्षी पहले दिन 10 आया तो दूजे दिन 20 आया। अब यूं रोजीना बे पक्षी आवणा स्टार्ट हुया। सेठाणी रो जीव भी सेठ के मांय। के भगवान परमात्मा, हाँ, कद सेठ जी घरे आवे और कद आपणो जीव में जीव आवे। आ सेठाणी रोजीना बे जानवरां री अच्छी सेवा करे। महीनो, 2 महीना, 3 महीना पक्षी जोरदार मतलब आवणा स्टार्ट। हाँ, घणा हो गया। अब चिड़ी, कंबड़ी, कबूतर, दूजा, हाँ, मोर, दूजा, हर जितो जीव पक्षी पंखेरू हो, बे सभी पर चुगने। बे चूण चुगे, सेठाणी चूण देवे, सेठाणी रे टाइम पास वे कोई नहीं। जण सेठाणी गांव रे बारले पाड़े एक सुतार। अब वे सुतार रहता और बे सुतार बेरे जान धर्मेलो कियो है। सुतार हूं धर्मेलो कर देन बोलियो, थे धर्म रा भाई हो और मने एक बीणो बणान दे दो। बजाओ। सब बाजा रे मांई बाजो बीणो। बीणो। बीण जेड़ो कोई बाजो मीठो। बाजो मीठो। अब वो बीण बाजो बणान दे दियो। और सेठ जी के करियो, वो बाजो लाई परा। हाँ। सेठाणी जी वो बीणो लेन घरे आ गया। सेठाणी जी सुबह री टेम में जानवर ने चूण दियो, जानवर पक्षी चूण चुगियो, चुगता पाण बो ले बीणो। हाँ। और भगवान रे नाम रो भजन स्टार्ट कर दियो है। सत्संग एक एड़ी चीज है, सत रो संग और असत रो नाश। नाश। सत री संगत सुख धारा, जे कोई जावे सत री संगत में हो जावे भवजल पार। अरे साधु भाई, सत री संगत है सुख री धारा। पारस रे संग अंग ज्यारा पलटे, हो जावे कंचन सारा। सहारा। पारस वे। हाँ। लोह रे खेड़ को लागे, जको बो भी नहीं होनो। और भगवान रे नाम रे एड़ा शब्द आवे, बी शब्द हूँ काया रो कल्याण वे जावे। अब उण टाइम रे में सेठाणी भगवान रा पांच भजन बे जानवर ने हुणावे। हुणावे। रोजीना बे जानवर ने चूण देवे। हाँ। और रोजीना रा भजन हुणावे। अब यूं करता करता पड़ी नदिया रा नीर ही निट जावे। रोजीना रा चूण देवे जणा वो धान हो सेठाणी रे, वो हाँ। खत्म हो गो। भंडार में धान कम। बढ़िया। 10 दिन रो चूण दियो। सेठाणी जी मन में प्रण धारण करियो कि भगवान जे पक्षी भूखा रहेगा, हाँ, तो आपां जीवता रां को नहीं। एक दिन पहली आपां खत्म। आ सेठाणी मन में धारणा कर ली, तो जिनको राखे साइयां उनको मार सके ना कोई, कोई। जिनको मारे साइयां उनको तार सके ना कोई। कि भगवान आपां ने बचावणा वे, हाँ, तो चूण दे, दे। और नीतर आपां 10वें 9वें दिन आपां खत्म। अब परमात्मा के करियो, जिता जीव जिनावर पक्षी चूण चुगता, बा वातावरण फैलता फैलता ठेठ मानसरोवर माथे गई है। किरतक है में पांगळी, हल्यो चल्यो नहीं जाय, करे हाथ सूं तो चली दिशावरां जाय। जाय। कोई आदमी आपरे हाथों दान पुण्य करे, करे। तो वो धणी जान किने थोड़ी कहे कि भई मैं वो दान करियो। पण बिनी होबा ऑटोमेटिक भगवान री कृपा हूँ बे मिनख आगे बात। अच्छो काम करे जण बिनी मिनख होबा करे। अब उण टेम रे मांई बा सेठाणी काई करे, भगवान रा नाम और दान बे चूण चुगावे। बा पक्षियां रे मांई वातावरण फैलता फैलता मानसरोवर माथे गई। आगे ऊपर मानसरोवर माथे हंसो और हंसणी बैठा। बा बात हुण ली। हंसणी देन बोली, रे हंस राजा, एड़ी एक शक्ति है देवी, जो हजारों जानवर ने चूण चुगावे। और भगवान रा पांच भजन करे। तो आपां ही हालां, चूण तो समुद्र में चुगां, हाँ। और बठे हालां जो भगवान रा पांच भजन। हुणां। परमात्मा रा भजन हुणने वास्ते भाई। और हंसो और हंसणी सुबह री टेम जानवरां हाथे रवाने हुआ। अब जानवरां रे हाथे बीर हुया, बहता बहता जठे सेठाणी और जिण जगह बा चूण देवे और जिण जगह पक्षी है, पक्षियां रे कने आर हंसो हंसणी बैठे। बैठे। जानवर बे काई करे, चूण चुगे। चुगे। चूण चुगता पाण और पक्षी बठूं सेठाणी पांच भजन बोले, जिते मतलब पक्षी एक ही आगो पाछो, सब बठे बठे। हाँ, कान दे। पांच भजन पूरा होता, बा सेठाणी बे चूण चुगते ही पांच भजन चालू कर दे। भजन बे चालू स्टार्ट करिया। और सेठाणी पांच भजन बोलिया। पांच भजन बोलिया और पांच भजन पूरा हुया और हंसो हंसणी बे भजन हुण लिया है। और बेरो जीव इत्तो राजी हुयो कि हे भगवान, और वो हंसो है, मैं बोलता पुरुष हवा और कुछ नहीं है। हाँ। कदे भी वो हंसो है उड़ जावे, बिनो कोई पतो कोई नहीं। आपां बात तो करां काल री। हाँ, और जब बात करां कल की, न ठा पड़े नी पल की। पल की। परमात्मा री घरी है किनी ठा। कोई नहीं ठा नहीं पड़े। अब वो हंसो और हंसणी बड़ा भारी प्रसन्न हुया के हंसणी थे बहुत अच्छो काम करियो, आया पांच भजन हुण लिया, आपणे काया रो कल्याण। जब बे उधारी करे जण बा सेठाणी हगी शब्द बोले कि जिता आज आया बे काल भळे आयो, अन जे अलग नहीं आया तो भगवान हूँ बेमुख बोला। बिल आजो पण टल मती आजो। बे जानवर पक्षी उडारी कर और हंसो हंसणी जार पाछा मानसरोवर माथे बैठ गया। तो सुख दुख री बात बा संझ्या री टेम करे। अब हंसणी देन बोली, रे हंस राजा, इत्ता पक्षियां ने चूण देवे तो आ चूण कठूं लावे? हंसो कियो, गेली, भगवान जिकने चांस दी बिने चुगो ईश्वर है। ईश्वर ही चुगो देवे। एक ने पांच बेटी वे और एक ने एक ही वे। तो भगवान वो पांचा रे भाग रो भगवान बिने देवे। बिने देवे। और जिकने बेटी नी वे, हाँ, तो बिने भाग रो भगवान बिने ही देवे। पुण्य री जड़ संसार में हरि है, हरि है। और पुण्य बढ़कर कोई चीज है नहीं। अब उण टेम रे मांई वा सेठाणी जानवरां ने चूण देवे, भगवान रा भजन सुणावे, हाँ, और हंसो हंसणी बठे बैठा बैरी बातां सुणे। बातां करे। देन बोलिए के हंस राजा, आ इतो चूण कठूं लावे, चूण कांई हिसाब हूँ? आवे। जण कियो भगवान देवणियो सबने चूण देवणियो बोई है। तो बैर भाई भगवान बापिया जण हंसणी बोले के हंस राजा यूं करां, आपां भजन तो सुणां। हाँ। आत्मा है वो ही परमात्मा वे। परमात्मा। आपणी शक्ति वे बिने हाथे सहयोग करो। करो। मदद करो। आपां मदद करो। हाँ है। और मदद हूँ गाड़ी होरी पार है। वही। बा इतो पुण्य करे, हाँ, तो पांच हीरा थे ले लो मूंडा में, पांच हीरा ही हूँ ले लूं। तो 10 हीरा आपां बिने भेंट कर दे। आत्मा है वो परमात्मा है। है। और दोनों रे फायदो। हो जाई। कीं भलो बारे वे तो कीं भलो आपणे। आपणे, वो ही हाथ है। अठे तो खजानो घणो ही। अठे तो भगवान री कृपा, समुद्र में घणो ही चूण है। घणो ही। और चूण नीठे कोई नहीं। चिड़ी चांच भर लेगी, नदियों न घटियो नीर, दान दिया धन नहीं घटे, भाई कह गया दास कबीर। कबीर। भगवान मतलब आ बात बतावे के दान जको कोई करां, हाँ, बी दान हूँ कोई फर्क को पड़े। अगर जीव कोई काठो करे, हाँ, तो आपां ने दान नी करणो। हाँ। माया दीनी सूम ने, नी खर्चे नी खाय, खाय। क्यां ले जावे चोरटो नित लाग जा लाय। लाय। माया सूम ने देवे, हाँ, सूम ने दो रस्तों, हाँ, माया। क्योंकि बिन भगवान माई हाथ में रेखा वे। हाँ। जिण रेखा लिखियोड़ी वे के तेरा हाथ इतो पुण्य वेला, तो ही वो पुण्य करे। और भगवान बिने हाथे नी वे, तो देणो ना हुंकारो ही बहुत। वो एक सूरबीरता में आवे। हाँ। जननी जिणे तो ऐसा जिणी, क्या दाता क्या सूर, नितर रहिजे बांझड़ी मत गमाजे नूर। संसार में दो नांव चाले, दातार और सूरबीर। है। और तीजो नांव चाले कोई नहीं। तो सेठ हंसनी बोले, हंस राजा, पांच हीरा थे लेवो और पांच हीरा ही। जो आत्मा है वो ही परमात्मा है, दोनों रे भलो हो जाई, आपणे ही भगवान कुछ पुण्य दई। सवेरी टाइम उडारी करी, उडारी करता पाणे सीधा बठे सेठाणी रे द्वारे गया। पंपापुर पुगा। हाँ। आगे हजारों जानवर बैठा, हाँ, चूण चुगे, हाँ, और चूण चुग और बंद होता पाण सेठाणी भगवान रे नाम रो भजन स्टार्ट। शुरू कर दे। भजन चालू कर दियो। हाँ। अब परमात्मा रा पांच भजन ने पकड़े। बोलिया। हाँ। भजन पांच बे पूरा हुया और पूरा होता पाण हंसो और हंसनी जान चारूं मेर परकमा। परकमा दे और 10 हीरा भेंट कर दिया है बापू। 10 हीरा भेंट करिया। माया तेरा तीन नांव, पूसो परसो और परसा राम। कंगाली तेरा तीन नांव, लुच्चो गुंडो और बेईमान। बेईमान। दुनिया पैसा री पुजारी, जिसके बस में है नर नारी। पैसो माँ बाप ने प्यारो, नितर कर दे घर सूं न्यारो। पैसो लागे परणी ने प्यारो, नितर लागे घर को धणी बिने खारो। खारो। अच्छो कमाऊ है, जण लुगाई के ओटिया रा काका, हाँ, अर फलगुड़ी रा पापा, अर लपगुड़ी रा दादा। अर थाने देसी घी रा मैं चूरमा चूरूं, हाँ। अर चूरण में मेरा हाथूं। क्यों देवे? वो स्वार्थ बण जाए। हाँ। सब दुनिया स्वार्थूं चाले। स्वार्थ। अगर स्वार्थ नहीं वे, तो दुनिया चाले को नहीं चाले। क्यों? परमात्मा एक आपां ने बंधन बणाई दियो। हाँ। आपां बंधन में दौड़ां। हाँ। बालक अवस्था वे जण बा एक अवस्था अलग वे। अलग वे। पणावे जण आपां के करां कि भाई आपणो जोड़ो बण गयो। जोड़ो बण गयो। बेटा बेटी वे जण के आपां दौड़ां अर वास्ते 2 रुपया भेळा करां। अगर स्वार्थ नहीं वे तो आपां क्यों दौड़ां? नहीं दौड़ां। पण भगवान के स्वार्थ भले ही करो, अंत लोभ नहीं करणो। हाँ, बस। लोभ करणो पण अंत लोभ। कायदो बणो। कायदो बणो। और बिण माथे भगवान आपां ने देवे, और बिण आधार माथे आपां ने ज्यूं देवे भगवान ज्यूं आगे देता रहो। देता रहो। तो भगवान बेड़ा पार कर दे। कर दे। ए सेठाणी रे 10 हीरा भेंट करिया, जण सेठाणी रो जीव काळजो ठंडो। ठंडो। ऊबो। सेठाणी कियो, वाह भगवान, आपणा बेड़ा पार। ऊबा। एक हीरो बेच तो ही पाछा धान रो भंडार भर दे। अब जानवरां ने तो भूखा राखूं कोनी। सेठाणी ने होच जानवर री। अब एक हीरो बेच्यो, पाछा धान रो भंडार भर दिया। पेट को नहीं हो जितो बंगो। जितो पेट रो नहीं हो, हाँ। जितो बेरे जानवर पक्षियां रो मतलब हो। चिंता। जानवर। आ सेठाणी के करियो, बी जगह धान रो पाछा भंडार भरिया। धान रो भंडार भराई और सुबह री टेम रे में जानवरां ने वो चून खिलावणो शुरू कर दियो। अब चूण खिंडावे र हंसो र हंसणी नेम पकड़ लियो, रोजीना रा बे 10-10 हीरा आवे। बापू कहूँ। अब सेठाणी रे भगवान री एड़ी कृपा हुई, जो ऑटोमेटिक बे ढिगला लागणा। अरे वाह। अब वा मतलब माया संपत्ति तो घणी भेळी। घणी। सेठाणी भगवान नूं अरदास करे, परमात्मा, म्हारे सेठ जी घरे जीवता आणा। सही है। सेठ जी घरे आवे तो माया काम री है। और नी ना माया आपणे कोई काम की नहीं। अब हंसो र हंसणी रोजीना आवे, पांच भजन हुणे और 10 हीरा भेंट। अरे। सेठाणी रे यूं करता करता एक ओरियो वो आधो घेंटो भर दियो भाई। सेठ जी 6 साल समुद्र पार धंधो करियो। हाँ। सेठ पहली बारे देसों जावता। हाँ, जावता। जण बे मजूरी करता। और सबूं ज्यादा सेठ बिणज व्यापार आज री तारीख में कोई गांव के मांय सेठ कम लादे। हाँ, कम। सेठ लादी शहर में या दिसावरां। दिसावरां। बाहर जाता। गांव में बाहर जावे। गांव में करे के? और जितो धन सेठ रे कने खटे, बितो धन कोई कने दूजे कने नहीं खटे। बाणिया कने ज्यूं ज्यादा धन वे, ज्यूं वो निर्मल बणे। निर्मल बणे। आपणे कने ज्यूं ज्यादा धन आवे, जणा आपां के करां, धरती हूँ चार पांवडा ऊपर। ये हुए हो। ऊपर। ऊपर बे आवां। और बेता मतलब एक रामा सामा में फर्क है। और बाणिया ने दो थोक कह दो तो वो बोले को। एल कई को। एल कई को। अब सेठाणी रे मतलब माया रा भंडार आधा घेंटा भरी गया। अब भगवान री कृपा हूँ 6 साल में वो चार हीरा कमाया। कुण? सेठ जी। सेठ जी। जण सेठ जी बड़ा राजी। भैया। सेठ जी क्यों? चार का बजाय सेठ जी राजी। 5 लाख हुए। रुपया 5 लाख। और घरे जावां और बापड़ी सेठाणी रे आड़ी माया देखी को। कोई नहीं। वो नहीं जाणे, है तो नहीं, कर दिया काम पड़े। अब यूं ठा नहीं के लारे भंडार भरीज गया। अब सेठ जी बठूं रवाने हुया। कने रुपयो ही नी वे, 5 लाख रो कोई धन लादे, जण वो काळजो ऊंधो आवे फिर। ऊंधो ही आवे है। जण सेठ जी बठूं रवाने हुया और चारूं हीरा कमर रे बांध लिया। सेठ जी बठूं रवाने हुया, कमर रे हीरा बांधने और रस्ते रस्ते बेवे न मन में बातां करे। सेठ जी के घरे जावां, 2 दिन सेठाणी आगे बात ही नहीं करां। आ कहवां कि भाई समंदरा पार गया, मैं हीरा पन्ना तो मिलिया नहीं। हाँ। भाई वो टको हाथ आयो नहीं, हाँ। समंदरा चार कांकरा लाया। बा बापड़ी भोली सेठाणी। हाँ। बा मन में विचार करी रे, कांकरा हूँ के करां? फिर बोली। अरे जीमां तो दांत बाज जावे। अब वो मन में बातां करे। अब आगले गांव जार पूछ्यो, मने पंपापुर जाणो, कोई सीधो रस्तो वे तो बताओ। जण बस्ती रा गांव रा देन बोले, सेठां, अठूं 2-3 किलोमीटर माथे दो रास्ता फंटे। दो रास्ता फंटेला, हाँ। पर डावो लेजो मती, जीवणे रस्ते। 2 कोस रो गोतो है, 2 कोस रे गोतो पछे आगे पंपापुर। सेठ जी देन बोलियो कि भाई डावो रास्ता माथे तकलीफ, तो डावे रास्ते माथे एक सिंह। रे। वो जानवर पक्षी जीवता नहीं छोड़े। वो नहीं। सिंह रो नाम लेता पाण हेठां रो काळजो करे फाड़क, फाड़क, फाड़क। डर लागो। सेठ जी के बाकी जिने अड़ने तो कमाई करी। हाँ। अर अड़ने 5 लाख रा धन। धन। अर बीचे सिंह रा रास्ता आपां कदी। यही, यही। अर सिंह रे रास्ता में मुंडो करां को। नहीं। बे सेठ जी बठूं रवाने। अब सेठ जी रवाने हुया, पहली बूढ़िया ने गरीबी स्थिति घणी होती। घणी होती। और बूढ़िया मतलब बठूं बे रवाने हुया, सेठ जी जण के हुयो 35 कारी धोतिया रे। अब कारी रे ऊपर कारी। कारी के रे बड़े। अरे बड़े कारी के माथे। कारी। अब सेठ जी रे 35 कारी धोतिया रे, 36 कारी कुर्तिया रे। धोतियो हांगरी हांगरी हुयोड़ो। पग रा लिकतरा जापानी जूत इत्ती ताल बिस्कुट आगला पुणा पुणा में हाड़ियोड़ा। अब लिकतरा करे 61, 62, 63, 64, 65 माथे डंका। हाल उठ पटापट खे लिकतर कांकरा तरनाट। अब सेठ जी बठूं रवाने। क्यों मैंने वो कोढ़ और पैसा चक्कर में। अब ये सेठ जी रवाने होगा। अरे बे रस्तो के भाई 3 किलोमीटर माथे वो रस्तो फंटे। 3 किलोमीटर माथे रस्तो फंटे। और उणी टेम रे मांय सेठ जी मन में बातां बड़े हरू। अबे मन में बातां चालू करी कि भाई घरे जावां, एक हीरो बेचां, मिलां फैक्ट्रियां, घर मकान। और धीणो धापो लेवां, और रोजीना रो हीरो बणावां ने हीरो। जी। मनां रा लाडू कर लिया। अब सेठ जी मन का लाडू। अर वो हीरो बणावां, कढ़ाई में खुरपो फेरां, खेलडे खूं, खेलडे खूं, आगे थूं लारे। धके पूनो। बे मन में बातां। जिते वो जीवणो रस्तो छोड़ दियो। डावड़ो रस्तो पकड़ लियो। अब वो काल सबूं बड़ो वे। हाँ, हाँ। वो ठीक जी बणो। सेठ जी मन में बातां करता करता रस्तो डावो ही ले लियो और हामी सिंह भूरे भाकर में सोवे है। और 3 दिन तो भूखो और तिरसो मरे। वो अरदास करे, हे परमात्मा कोई मने बक हाँ, मिले दे दे। जित्ते सेठ जी आवता दीख गया। वो सिंह गाज करी। जोरूं गरजे, पूरो पहाड़ गाजे। अब उण टेम रे में सेठ जी भी सिंह ने देखियो। हाँ। और देखता पाण एकदम हैंकार आते हंसो कुपाल में चढ़ गियो है। और सेठ जी खाई कुड़ाच ने हेठा पड़िया। छाती रो वजीर वे, काळजो हेठो वे, वो तो दरखत माथे चढ़ जा। पण सेठ जी माला दई कमजोर। हाँ, हेठ। डर लागो। हाँ। और बे तो बेहोश हुगा। आराम आपरो जे सिंह नेठे खत्म करे तो कोई चिंता नहीं, बिन तो लड़ी डलू को। अब सेठ जी बी जगह सुईगा। हाँ। और अड़ने वो सिंह के करियो, सेठ जी ने खत्म करने रवाने हुयो है। तो रवाने वे चार पौंडा आगे जावे न दो पौंडा पूठा। पीछे। वो पुन आडो फिरे। अब वो सेठ बिन सिंह रे आडो, आंख्यां रे आडो पुन। हाँ, कास, कास। आगे को जावण दे। हाँ। अब वो सिंह वठूं रवाने वे। हाँ। भळे 10 पौंडा जावे, 5 पौंडा भगवान बड़े पाछो। पाछो कह दे। अब परमात्मा बचावे तो बिन मारणियो संसार में कोनी, कोनी। और भगवान मारणो चावे, हाँ, तो बचावणियो कोई है ही नहीं। अब उण टेम रे में जको सेठाणी पुण्य करे, हाँ। बा पति रे वास्ते। हाँ। जानवर वे मतलब भगवान रा पांच भजन हुणे। भजन हुणे उण टेम रे में भगवान ने घरूं आकाशवाणी देन बोलियो कि भाई आज सेठाणी इण बात रो पुण्य करे, मारो पति घर जीवतो आवे। आज इण पति ने वो सिंह मारेला। हाँ। अगर सिंह बिने खत्म कर दियो, हाँ, तो दुनिया में पुण्य नहीं हो तो कोई बात ही नहीं करे। बा बात बा जानवर पक्षियां ने बाने बा आवाज हुणीजे। हाँ। आवाज हुणता पाण पक्षी के करियो, बठूं रवाने हुया। हाँ। संगठन बणायो कि भाई पहली आपां मारां। हाँ। और फिर बाद रे मांई सेठ। सेठ मारे। हाँ। जीव ने बचावे, हाँ। वो हमेशा ही भगवान रे दरीखाने जावे। जावे। आपणो बिश्नोई समाज है। हाँ। और बिश्नोई समाज रे में गुरु जम्बेसर भगवान आपां ने धर्म भोळायो। हाँ। बिण में 363 आदमी खेजड़ियां रे वास्ते शहीद हुया। शहीद हुया। बाकी बठे कोई जमी जागा, हाँ, दूजो हाँ, कोई लेण देण नहीं। और कोई बेटा नहीं, पोता नहीं, कोई परिवार रे वास्ते नहीं। हाँ। पण वो एक विचार हुयो कि आपणो धर्म है। हाँ। और जीव ने बचाओ। बचाओ, नेमी जीव है। और जीव सब रे में एक है। एक। और जिण जगह 363 आदमी शहीद हुया, हाँ। और बे शहीदां रो आज ही मेलो लागे। लागे, बे नाम शहीद नाम शहीद हुआ। हाँ, अमर हुआ। अमर हुआ। बे मरिया नहीं, बे जीवता है। हाँ, जीवता है। आदमी जको जलमे, हाँ, वो एक दिन जावे। जावे। पण अच्छा काम करन जावे, वो शहीद तो बे पीढ़ी दर पीढ़ी तक नाम, नाम ले, नाम ले। नाम ले। जिंदा। अब उण टेम रे मांई बा भगवान री कुदरत हुई। हाँ। छूट पड़िया। हाँ। अब वे सेठ जी ने बचावण वास्ते बे पक्षी रवाने हुया है। रवाने हुया। हाँ। संगठन बणान, हाँ, कि भाई पहली आपां मारां पछे बे सेठ जी। सेठ जी मारी। बे हजारों जानवर जाय परा एक एक ऊपरूं पांखड़ी उतार, हाँ। और सेठां ने माथे ढिगलो लगा दियो है। सेठां ने बेमालूम कर दिया कि भाई अगर आपां ने वो खत्म करे सिंह, हाँ। तो भी आपां मतलब वो सेठ मरे को, सेठ नहीं। हाँ। बे जानवर मोटा हंसा, गीदड़ दूजा, हाँ, हाँ। बिन टूंचूं मारणो स्टार्ट करियो, हाँ, हाँ। तो सिंह रा तो पैंकड़ा बोला दिया। एको ठोक तो ही बोला दे। क्योंकि भगवान ओ पुण्य आपणे हाथे बेरे। हाँ। और पुण्य आपां तिरां, तिरां। और पुण्य ही बढ़ां। बढ़ां। बाणियो जितो धन में वे, माल में वे, आपां वां चाहे कोई भी वे, कोई नेम और पुण्य दोनों हाथे। वे, वे। अब ये सेठ जी बीने पांखड़ियां रे मांई ढकीजोड़ा। हाँ। जानवर पक्षी तो उड़ उड़ गया। ज्यादा पांखड़ियां ही बिनो हुयो गरमास। हाँ। गरमास हुयो न के सेठां रो वो जीव पाछो ठिकाणे आयो। हंसो ठिकाणे आयो। हाँ। और सेठ जी हुता हुता मतलब पग हलायो। हाँ। तो पग हाले। हाँ। सेठ जी री हाथ री आंगली हलायो तो आंगली ही हाले बैठी। सेठ जी कियो बेटो आ के बात? हाँ, मरी कोनी। पग ही हाले ना हाथ ही हाले। पूरा को हेठी छाती कर। हाँ। और सेठ जी आंख खोली। आंख खोली तो ऊपर पांखड़ियां रा ढिगला। ढिगला पूरा। सेठ जी मन में ज्ञान करियो रे हंसो तो उड़ गयो। पण स्वर्ग लोक में नहीं गयो, पंक लोक में आयो। कोरी पांखड़ियां रा ढिगला पड़िया। ढिगला पड़िया। हाँ। 5 मिनट मन में विचार करियो रे कि मरिया पछे तो हाथ हाले न कोई पग। पग हाले। आधा मरिया। सेठ जी कियो आपां पूरा मरिया को नहीं। अजे आधा। आधा मरिया। जण बे पांखड़ी आगी पाछी करी। करी। आगी पाछी करन देखे। हाँ। और हामी सिंह मरियोड़ो। पड़ियो। सेठ जी जाणियो और कोई न कोई सिंह ने फेंक बोला दिया है। चलो, आपण माथे कोई ऊंट गाडा आलो आयो, टायर फूटो तो बेटो डिगलो लगा दियो। डिगलो लागो, जाल खाली होगी, हाँ। बिनु अपना प्राण बच गया। सेठ जी जापानी जूत बे ले लिखत रा हाथा में, हाँ। और दियो फटकारो, बठूं दौड़ना स्टार्ट हुआ है। डर लागे कि सता बेटो सिंह जीवतो वे लारे। आजा नहीं। आएगो तो मार नहीं। 10-15 दिनों सेठ जी दिन रात बहता रिया, बहता रिया, 10-15 दिनों आपरे घरे आया है। अब सेठ जी पंपापुर पहुंचिया। अब ये टाबर छोरा जार बधाई दीवी कि सेठाणी बधाई देजो। हाँ। अरे आपरे सेठ जी पधार गया है। सेठाणी जी सेठां ने देखता पाण काळजो ओळा हिरको ठंडो। हाँ, ठंडो होई बापड़ी। तो गुरुजी रे शब्द कह रहा है कि भाई की उपाय करे तो पति घरे आवे। और आपां ओ पुण्य करणो घरे पति तो जीवता आएगा। अब सेठाणी बड़ी अच्छी तरह बेन पति देव ने बंधान आपरा घर में लिया है। गरम पाणी री बाल्टी भरी। हाँ। सेठ जी बढ़िया अच्छा न्हाणा धोणा करिया। अबे न्हाणा धोणा करणो केवे, सेठ जी कने 5 लाख रो धन। हाँ। अब सेठाणी पूछे तो बेरो जीव में जीव आवे। सेठाणी के तैयारी करे भोजन री। हाँ, हाँ, के भाई पति घणे टेम आया। हाँ, भूख मरे। और रस्ता में केता भूखा है, जीमिया, नहीं जीमिया। हाँ। क्यों चिंता तो वही है। हाँ। सेठाणी जी 32 सारणा 33 भोजन। भोजन बनाया। क्यों खने मतलब माया घणी। अब उण टेम रे में 32 सारणा 33 भोजन बनाया, लाडू, जलेबी, घेवर, लापी, तुरतुरिया, भुजभुजिया, मेवे री खीचड़ी, मिश्री का खीरा। फागणिया फलका, बीकानेर रा भुजिया, सुरसर रा बड़ा, बावड़ी रा घेवर, लूणी रा रसगुल्ला, डांगियास रो मावो, और मालवाई लापी न खाए जो कोई तरह तरह रा आइटम बनाया। बनान बे तैयार है। करिया। हेलो करियो सेठ जी पधारो भोजन। अरे। सेठ जी क्यो ले भोजन रो पूछे। माया पूछे कोनी। आ नी केवे कि सेठ जी कितनी माया लाया। सेठ जी देन बोलियो, सेठाणी जी। हाँ। यार आप थोड़ो मन माया रो तो पूछो। जण सेठाणी जी क्यो, सेठ जी, पहली पेट पूजा, पछे काम दूजा। पछे काम। हाँ, पहली आप पधारो। हाँ। और भोजन। हिसाब ले लो। सेठ जी क्यो रे बेटो, सेठाणी जी आलो काम आकरो है। हाँ। बढ़िया अच्छो बिछाणो कर बाजो ढाळ और सेठ जी ने मुरिया देणा। और बे मिठाई पुर दी। हाँ, हाँ। अबे मिठाई पुरी जण सेठ जी मन में विचार करे, हाँ। क्यों कने 5 लाख रो धन, हाँ, भोजन तो पुर दियो, हाँ। पण वो जीमणो हारे कोनी दीदे। अब लाडू एक छोटो लाडू लियो, मुंडा में मेलियो। हाँ। तो लाडू जीमे तो भी मुंह में ज फिरे। हाँ, गिटीजे नहीं। क्यों 5 लाख रो धन जिते हिसाब नी ले, नी हिसाब देवे जिते रोटी। सेठाणी जी बैठ बैठ देखे बीने लाडू ने मुंडा में मुड़मुड़ावे, मुड़मुड़ावे। यार गळा रे में वो लाडू अड़े, अड़े। अड़े। सेठाणी जी कियो रे, सेठ जी रे बेटो लाडू ही भरे। हाँ, हाँ। जण सेठाणी जी बैठ बैठा हामी दो आंगली ऊंची करी कि लाडू रा छोटा टुकड़ा करो। छोटा छोटा टुकड़ा करो। हाँ। और बीने थे आराम हूँ जीमो। सेठ जी मन में ज्ञान करियो रे, होळो होळो जीमा, सेठाणी जी दो आंगलियां ऊंची करे, दो दो। दो दो। एक एक के जीमो। हाँ, नहीं, दो। दो दो। हाँ। जणा उण टेम रे में सेठाणी जी बे आंगलियां ऊंची करी। हाँ। और सेठ जी दोनों हाथों दो लाडू ले, हाँ। एक ही राह में ने एक दूजोणी। मुंह कर लियो फटबोल। हाँ। भाई एक लाडू दोरो गिटीजे। हाँ, तो दो घाल दिया। यार दो मुंडा में घाल दिया जो बेटा लाडू दोनों फिरणा। सेठाणी आंख्यां निकले गल्ट गल्ट। पण धके नहीं जा। सेठाणी जी क्यो रे, आपां घणी सेवा करी जान मारी। भगवान तो घरे मेल दिया, हाँ। पण ए भोजन जीमता जीमता रा पैंकड़। अब उण टेम रे में लाई बा गरम पाणी रो लोटो। हाँ। तो सेठ जी ने पाणी पावां। हाँ, बाबू। और माया पूछ लां तो ठीक रेवे, नी ना आपणे हाथां रे चूड़ियां हळकी। पाणी रो लोटो लान, लो सेठ जी, आप पहली पाणी पियो। जण सेठ जी पाणी पियो। अब यूं करो आप, कितनी संपत्ति लाया बा माने। हाँ। सेठ जी के अनन बाकी से ए चीजां नान पहली पूछ। पहली। मैं भोजन तो हो रहा। करता। तो अजे मोड़ो की को। अजे अपन घर की बात है। हाँ। अब एक कमर ऊं चार मोर काढ दीनी बेटे। हीरा पलपलाट। हाँ। अरे। बे देखिया। हाँ। तो सेठाणी तो भगवान री मेहरबानी और कुमरा भंडार भरियोड़ा। सेठाणी बे चारूं हीरा ले एक पाड़े मेल दिया। एक पाड़े मेल न कियो लो सेठ जी, अब आप भोजन। अरे भार उतर गो। सेठ जी कियो रे, इन तो आंख्या टे चार आया कोई नहीं। सेठ जी बिन कह दियो कि भाई ये समुद्र रा काकरा। काकरा। जणा उण टेम रे में सेठाणी बोले, सेठां, हाँ। अब आप भोजन करो। करो। सेठाणी जी देन बोलियो, सेठ देन बोलियो, सेठाणी जी, हाँ। ये चीजां आप रे देखियोड़ी कोनी। जण सेठाणी बोले, सेठां, ज्यादा थारे देखियोड़ी है तो छानी मारूं ही कोनी। जण भळे ओड़ो लाग गियो। ओड़ो लागो, सेठ ने बा रीस आई बेटी डबल। जण सेठ देन बोलियो, सेठाणी जी, ये चीजां आपरे देखियोड़ी नी, आपरे पिताजी रे देखियोड़ी नी, हाँ, दादोसा, हाँ, परदादा, लड़दादा, सड़दादा, टड़दादा। टड़दादा। हात पीढ़ी में माया देखी कोनी। हीरे कठे? जण सेठाणी ने रीस आई। आई बेटी। सेठाणी मन में ज्ञान करियो, आपां पति देव वास्ते इतनी तकलीफ देखी। हाँ। और ए म्हारे पिता, दादा, परदादा सबां रे वास्ते मैणी देवे। हाँ। अब उण टेम रे में तो दादा परदादा री बात करे। हाँ। रिकॉर्डिंग हुए। चलो। अब उण टेम रे में वा सेठ जी बैठा, अब दो शब्द कहता पाण सेठाणी रीस आई है। सेठाणी देन बोली, सेठ जी, एड़ी बात है। हाँ। आपरी संपत्ति मैं देख। हाँ। और म्हारे हाथे आप पधारो। थोड़ी म्हारी देखो। मैं कमाई करी बा थाने बता दूं। सेठ जी देख्यो रे, घरे बैठी आ केड़ी कमाई। कांई करी है? क्या तो 5-25 रुपया कोई रे माथे करिया। तो आपां एक हीरो बेचां। दे दो। बे रुपया उतार दो। अब वे सेठ जी के करियो के ले चाल सेठाणी, के माया। बताओ। बता के कमाई है। हाँ। ने सेठाणी जी आगे बेवे, लारे वे सेठ जी बेवे। वो ओरियो। हाँ। ओरिये रे मांई मतलब इने बा कमाई बताओ है। तो आप आपरा भाग्य अलग वे। हाँ। बच्चो जलमे जण भगवान बीने भाग्य में लिखे। हाँ। भाग्य कोई रो खोल नहीं दे, क्योंकि भाग्य में के लिखियोड़ो है। सही है। भागां खेती निपजे रे भागां दूजे गाय। गाय। भाग बिना परसराम जी हुयोड़ो दिणो टळ जाय। अब उण टेम रे मांई सेठाणी रो अच्छो भाग्य। हाँ। और सेठ रो बिनो शामिल भाग्य। हाँ। अब उण टेम रे मांई जायर वो सेठां ने बा दी चाबी, आप आडो खोलो। हाँ। आडो खोल म्हारी कमाई है जो दे। अब सेठ जी मांयले पाड़े आडो खोल देख। हाँ, हाँ। आडो खोल मांई कमाई देखे तो हीरा रा ढिगला। ढिगला पड़िया। आप तो चार लाया। हाँ। और मांई हीरा फळफळाट। अब हीरा करे फळ फळ फळफळाट और हला हल्ला। हल्लाटो। सेठ जी रो तो बाको फाट गियो है। बाको फाटो बकालो घी पाणी रे भाव। अब सेठ जी मन में विचार करियो, वाह सेठाणी, वाह सेठाणी, हाँ, हाँ। पण आ इतनी माया आई। सेठ जी रे मन में बहम पड़। आपां 6 साल नौकरी करी, मजूरी करी, जब चार हीरा लाया। एक घर बैठी भंडार भर दिना। सेठ जी ने बा रीस आई बेटी डबल। सेठ जी ने रीस आई, उण टेम रे मांई निकलिया बारे जार अठी उठी शस्त्र देखे। हाँ, हाँ। तो हेठां रे घरे बापू ए शस्त्र ना देखे। ना देखो नी। क्यों हेठां रे घरे तो बही खाता। हाँ। बिणज बोपार। हाँ, औलाद। या बा लक्ष्मी। हाँ। पण ए दूजोड़ा शस्त्र है। हाँ। हकरो गोचो ही कोनी। हाँ। अब उण टेम रे मांई सेठ जी अठी उठी देखी जणे पुराणे को कोई किलो पड़ियो। हाँ। अर सेठ जी वो किलो लियो हाथ में। हाथ में। हाथ में ले परार वो करियो हाको। हाँ। सेठाण जी आगले पहाड़े बे बेमालम ऊभा। हाँ। सेठ जी आगू हाको करियो बैठे। बड़ो हेठाण जी, मैं मार देवां, माथा फाड़ देवां, फटाफट फुर्ती करो, मांयले पहाड़े मकान में लुक जाओ। लुक जाओ। हाँ। नहीं तो मैं थां टुकड़ा टुकड़ा कर लो। हेठाणी हामी देखियो। हेठ जी कन तरवार लियोड़ी। हाँ, हाँ। हेठाणी कियो ले कर भला, हाँ। अर वे बुरा। बुरा। आपां भलो करियो ने हेठ जी मारने आवे। हाँ। पण सेठां री चूक हो नहीं। आ सेठाणी फट मांयले पहाड़े। हाँ। हेलो कर दियो हेठ जी के मांय बड़ जाओ। हाँ। नहीं तो मैं माथा। अब उण टेम में सेठाणी जी मांय जार आडा दे दिया। सेठ जी बाहरले पहाड़ जान दो चार गाळ काढी। ज्यादा सेठां ने रीस आवे जण 50 किलो बाट ने हाल हाल है। नहीं तो उठे। हाँ। नहीं तो वो बाट उठे और नहीं कोई नुकसान। अब दो चार बार बोलिया, बोल दे कह्यो, सेठाण जी यूं करो, आराम थे ही कर लो। हाँ। और आराम ही कर ला। क्यों सुबह दिन होगी जण कोई बात। कर। सेठाण बा रीस तो उतर गई। हाँ। और फट बी मांझी ढांड बीं माथे होएगा। बे कियो रे भाई बात रो निर्णय तो ले। हाँ, सही है। ई हाथों केटा बिना खून गुना कोई नुकसान। नुकसान हो जाए। सेठाण जी रात री टेम पूरी रात भगवान री माला फेरी। हे परमात्मा रोजीना हंसो हंसनी आवे। हाँ। और आज आ जावे तो आपणी जान बच जावे। और 10 हीरा भेंट करे तो जान। हाँ, हाँ। सेठाण जी रे नेम सुबह 5 बजे बेगी उठे। हाँ, हाँ। सुबह। नाणो धोणो कर। हाँ। और मोटा बे बर्तन भर धानू। हाँ। और पक्षियां ने बे चूण देवे। चूण दे। हाँ। और चूण चुगिया पछे बे हंसो हंसनी आर बैठगा। हाँ। और ले बीणो सेठाणी भगवान रो भजन करे। तो भगवान रो भजन करे जण बा जित्ती बस्ती रे में आवाज आवे। हाँ। बित्ती बस्ती सब सुर्ग नगरी होगी। पारस रे संग अंग ज्यारे पलटे, हो जावे कंचन सारा। सारा। पारस कीने बोले, मनुष्य जको पारस समान वे। हाँ। और मनुष्य एक दूजे री अच्छी संगति करे, करे। तो अच्छा संगत हूँ फल मिल जावे। संगत सार अनेक फल, मान सरोवर गंग। गंग। हर हिये सिर सेवरे तो चरण पदारथ गंग। गंग। आदमी ने हमेशा आप हूँ बड़ो हूँ संगत करनी चाहिए। और मुर्दो हूँ संगति कदी नहीं करनी। अच्छो आदमी वे न मुर्दा कने बैठे, जण मिनख विचार करे रे, ओ भलो और इण कने कीकर बैठो आज। दो कड़ी ज्ञान री वे भाई जाती रे। जे बे तो वो रामा सामा करे तो बिण मांई फोड़ा पड़े। मोटा री संगत मांय बैठा ही कुर्ब बधे, हाँ। ओछा रे डिग जाय, भला ने कहवे भूरिया। भूरिया। हमेशा आदमी बड़ा कने बैठे तो बिण री दो आना मर्यादा बढ़े। बढ़े। अब वे सेठ जी और भगवान री नाव रे माथे नींद लेवे। हाँ। और सेठानी भगवान रा पांच भजन करिया। भजन बोले तो बस्ती पूरी बात सुगरी हुई। हाँ, हाँ। 5 बजता ही सब री नींद जाग जावे। और सेठानी रा वे भजन हुणे। परमात्मा रा भजन हुणे और सेठां रे कानां आवाज गिरी। हाँ। और सेठ जी कानड़ा फड़फड़ान हुया। बैठा। भजन बड़ा अच्छा सुंदर लगा। हाँ, हाँ। सेठ जी कियो रे भजन बहुत ही अच्छा बोले। हाँ, हाँ। आपां ही हालां, हाँ, भजन। हाँ। सेठ जी बठूं रवाना हुया, 5:30 बजे री टेम। हाँ। अच्छो सुजागो। हाँ। सेठ जी देखे, बे जानवर पक्षी चूण चुगियोड़ा बैठा सब भजन हुणे। हुणे। और सेठानी मीरा बोले ज्यूं भजन बोले है। पप्पा ये बोलिए। सेठ जी कियो रे, आ तो बड़ी मोटी भजन हाँ, भक्तन है। और आपां ने तो ठा ई कोनी। पण पांच भजन पूरा हो जावे, हाँ। तो पछे आपां इने टुकड़ा टुकड़ा कर दो। सेठ जी ऊभा रे। हाँ, मोड़े घणो कोई नहीं। हाँ। अब सेठ जी ध्यान राखे, देखे वे जानवर पांच भजन हुणता पांच हंसो हंसनी जार सेठनी चारूं मेर पकवा दे, हाँ। और 10 हीरा भेंट कर देना, ढिगलो कर देना। अब 10 हीरा वे भेंट करता देखता पांच सेठां रो भड़ बाको। हाँ। सेठ जी मन में ज्ञान करियो रे, राते बिना खून गुनाह अपने हाथ में हेठाणी और ए तो हंसो हंसनी है, हाँ। बे हीरा देवे। देवे। तो हंसो हंसनी हीरा देवे। बे सेठ जी मन में ज्ञान करियो कि अपने हाथों पाप हो जा। हाँ, पाप हो जा। स्त्री है भाई गौ समान है। हाँ। बे जानवर सब उड़ गया। सेठ जी हामी हाथ जोड़ सेठानी हामी भीर हुया। हाँ। भीर वेन देन बोलियो, सेठानी जी म्हारी गलतियां पाछी बख्शो। हाँ। तो गलतियां बख्शो। हाँ। सेठानी समझदार देन बोलियो, सेठां थे मने हाथ मत छाड़ो। हाँ। हाथ नहीं जोड़नो, उल्टा पानी हामी चढ़े कोई नहीं। तो म्हारी गलती होगी, राते मैं तने मार देता कि नहीं, भगवान ही तो मारे, हाँ, भगवान ही मारे। पति परमेश्वर जोड़े वे। हाँ। पण आप बताओ पतिदेव, आप रे में कोई तकलीफ तो नहीं पड़ी? बठूं रस्ता में आया। हाँ। फोड़ो तो नहीं पड़ियो? हाँ। सेठ जी कियो फोड़ो का, एक पीछे रस्ता में पैंकड़ बोल। मरण पाछा जीवता हुया। तो कीकर जीवता हुया, यूं सिंह मारने आयो। हाँ। और म्हारे माथे पांखड़िया रो ऊंट गाडो हो, के ठा की हुयो, वो ढिगलो हुयो। गियो। और पछे वो शेर के ठा कुणी खत्म करियो। हाँ। और मैं वे पक्षी री चार पांख लायो और देख सेठानी ये पांखड़िया है। हाँ। और बठूं मने हंसो पाछो चेतन हुयो और चेतन होते ही मैं घरे आयो। बस सेठानी ने, सेठ ने बा बात याद आई। हाँ, हाँ। सेठ देन बोलियो, सेठानी। हाँ। वो महात्मा क्यों हंसियो? हाँ। जण सेठानी देन बोली, सेठ जी, सब माया महात्मा जी री है। हाँ। अगर गुरु जी रस्तो नहीं बतावे, हाँ। तो आप जीवता अठे नहीं आओ। क्योंकि जिण टेम आप अठूं रवाने हुया, बा घड़ी काल चली। काल की। और काल री घड़ी में पहले पोत अपसुगन हुगा, सिर के माथे चोट। करम फूट का नारा काढे। अपसुगन हुगा। हाँ। बिण कारणूं गुरु कने जान पूछ्यो, जणा गुरु जी सेठ जी इण वास्ते हंसिया, हाँ, कि भाई थे पूछता तो थाने आगे जावण देता कोनी। हाँ, रस्तो बताऊं। आप बिना पूछ्या रवाने हुया। बिना पूछ्या रवाने होगा। हाँ। और बी टेम रे में सेठ जी बे हंसन पाछा आपरा तलाव री पाल माथे गया। मैं बात पूछी, गुरुजी हंसिया क्यों? जणा कह्यो कि भई आपरो पति काल री घड़ी में रवाने हुयो है। और वो जीवतो पूठो नहीं आवे। तो की करिया जीवतो सेठ जी आवे? हाँ। तो सेठानी पुण्य चालू कर दे। हाँ। तो भगवान के ठा पुण्य री जड़ हरी वे। अब उण दिन मैं तो पुण्य चालू करियो तो परमात्मा पुण्य री जड़ हरी कर दी। अड़ने तो हीरो भंडार भरीज। हाँ, गया। और भगवान बेड़ा पार करिया, थारे ही प्राण बचा लिया। जण सेठ और सेठानी दोनों देन बोली कि आपां गुरु जी रे पगां। हालो। बठूं बे रवाने वेन गुरु जी रे जान पगां पड़िया। हाँ। और गुरु जी ने घरे लान भोजन करे। भोजन कराया जण बस्ती रा जको अमुक अमुक आदमियां ने बुलाया। हाँ। और आ फिरका चौधरी बने हेलो मारियो। देन बोलियो कि भाई राम जी, थे नित ही हुंकारो देवो। हाँ। थे उठे आओ। भोजन प्रसाद करो। हाँ। रामकिन जी ने, भागीरथ जी ने, हाँ। बाबू जी ने, पूरी सभा ने निवत दिया। अबे पूनम जी सभा ने निवतिया, निवत और बेने भोजन प्रसाद कराई। अब सेठ जी रे तो पुण्य री जड़ हरी ऊगी है। तो संसार में सबूं बड़ो पुण्य वे। हाँ। और पुण्य चीज बढ़कर कोई चीज नहीं है। और बैठा राजपाट। बोलिए विष्णु भगवान की जय। हमें भोजन बणे, भोजन की तैयारी में ठाडो है। ठाडो ही है। खाती खाती।